तो सती मैया कहली कि हे भोलेनाथ रोहित चोरिया ए भोले बाबा हम ना माने हमारा न होता विश्वास ए भोले बाबा हम ना माने तो हमारा ना होता विश्वास ए भोला बाबा हम ना रहित अंतर्जामी अंतर्जामी रहिते सीता जयती चोरिया भोला बाबा हम ना माने हमारा ना होता विश्वास ए भोला बाबा हम ना माने भोला बाबा कहने कि हम जानता नहीं अपना घर के डॉक्टर से अपना घर के लोग के रोग ठीक ना होला ये हम कहता नहीं अपना घर के मास्टर अपना लड़कन के ना पढ़ा सके भोला बाबा सही कहने कि हम जानता नहीं कि हमरा बात पर तहरा विश्वास ना हुई तो जो तुम्हारे मन अति संदेह तो तुम जाई परीक्षा ले जा विश्वास नहीं खे तो परीक्षा ले लो कि नर हवे कि नारायण हवे। अब सती मैया दुनिया के परीक्षक के परीक्षा लेवे खातिर सीता के रूप बना के आज जाओ ना रास्ता से भगवान जाता नहीं वही रास्ते में खाड़ हो गई सीता जी के रूप में बनवली आजा चन चली दिहाली रामा सीता जी के रूप बनवाली जचन चली तिहाली ए राम रहिया में खाड़ भइली जाई रहिया में खाड़ भइली जाई जचन चली दिहली ए रामा
खाड़ भइल जाई रोहिया में खाड़ भइल जाई जसन चल दिहली ए रामा पड़ल जब प्रभु के नजरिया पड़ल जब प्रभु के नजरिया जचन चली दिहाली ए राम माता कही के कोइले प्रणाम माता कही के कोइले प्रणाम जतन चली दिहली ए रामा माता कही के कोइले प्रणाम माता कही के कोइले प्रणाम जचन चल दिहली ए रामा हो माता कही के कोइले प्रणाम भगवान राम माता कही के प्रणाम कईनी आ पूछनी कि हे माता हे जंगल में आज रो रहा अकेले भोला बाबा कहवा बाड़ भयभीत हो गई सती मैया आंख बंद करके बैठ गई जे नहीं मुड़ी जाता आगे पीछे ऊपर नीचे दाएं बाएं चारों तरफ एक साथ में राम सीता लक्ष्मण भयभीत हो गई सती मैया आ कुछ देर के बाद भगवान राम के लीला समाप्त भइल आंख खोल के देखली केहू नहीं खे भगवान अंतर ध्यान बानी श्री व्यास राम जी पुरस्कार दिले बनी भगवान से प्रार्थना शुभकामना खातिर भोला बाबा के लगाईली तो भोला बाबा पूछनी कि का सती परीक्षा ले हलू कहली कि ना प्रभु जंगा रघुरा प्रणाम कोई नहीं हो और सही हम प्रणाम को क्या होता नहीं तो ध्यान लगा के देखले भोला अपने आसन जमा के तो शिव शंकर के पता चलल कि गइल रली है सीता के रूप बना के शिव संकल्प किन्हा मन माही अयह तन भेंट सती अब नाही लंगड़ व्यास जी के चेला नंद किशोर यादव जी चक्री रसूलपुर और नंद किशोर यादव जी के चेला के तरफ से भी पुरस्कार मिलल बा भगवान से प्रार्थना करब शुभकामना खातिर भोला बाबा वह दिन परित्याग को देनी सती के कहनी कि जा सती अपना मन में ही सोच लेनी कि जकरा के हम माता मानी ले वो महतारी के रूप बना ली हलू तो आज से हमार तहार पति पत्नी का रिश्ता खत्म हो गई कैलाश पर्वत पर आके आसन लगा लेनी 87,000 बरिस खातिर समाधिष्ट हो गई नी 87,000 बरिस खातिर अब देखी 87,000 बरिस खातिर समाधिष्ट हो गई भोला बाबा